ब्रेकिंग न्यूज़ है। कराची में अवां सां शेयर कयूं पिया। सचल पुलिस कार्रवाई करे चइनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। गिरफ़्तार थियल जवाबदारनि में असलम, निसार, हारून ऐं शेर आलम शामिल आहिनि। जवाबदारनि जे कब्ज़े मां फुरथियल मोटरसाइकिलूं ऐं हथियार हथ कया विया आहिनि। पुलिस पारां इहो ॼाणायो वियो आहे। अहम ख़बर मां ॾियूं पिया। कराची में सचल पुलिस कार्रवाई करे चइनि जवाबदारनि खे गिरफ़्तार करे वरितो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। कराची में आवाज़ न्यूज़ रिपोर्टर आमिर सुप्रो असां सां लाइन ते मौजूदु आहे। जी आमिर, वधीक छा तफ़सील आहिनि, आगाह कजो। जी बिल्कुल गज़ाला। सचल पुलिस कार्रवाई कंदे 4 जेके फोरू आहिनि उनखे गिरफ़्तार करण जी दावा कई आहे। SHO सचल गुलबार अरिंद जो चवणु आहे त शहरीअ खां जेके फोरू हुआ फुर करे रहिया हुआ, शहरी परवेज़ हुयो त पुलिस मौके ते पहुती ऐं 4 जेके फोरू आहिनि उनखे गिरफ़्तार कयो आहे, जंहिंमें असलम आहे, निसार आहे, हारून आहे ऐं शेर आलम आहे। ऐं मुलज़िमनि जे कब्ज़े मां जेके 3 मोबाइलियूं आहिनि, 2 मोटरसाइकिलियूं आहिनि ऐं 4 पिस्तल आहिनि, उहे हथ कया विया आहिनि। SHO जो चवणु आहे त असीं जांच करे रहिया आहियूं त ही गैर मुल्की लॻी रहिया आहिनि। हिननि जो जेको साबिक़ा रिकॉर्ड आहे उहो बि चेक करे रहिया आहियूं। पर ही जेके 4 मुलज़िम आहिनि, हिननि वटां 10,000 रुपया कैश पिण हथाया आहिनि, जिन खे गिरफ़्तार करे केस दाख़िल कयो वियो आहे। ठीकु आहे, मुंहिंजी वॾी महिरबानी आमिर तफ़सील खां आगाह करण जे लाइ।